ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा।
श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय
पापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ
ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा।
श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय
सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ
श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं
श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं
सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा। श्रीं क्लीं ह्रीं ऐं ॐ ऐं ह्रीं क्लीं श्रीं सर्वेश्वराय महापुरुषाय सर्वपापहराय ते नमः स्वाहा।